कितना मना हालम मुके सवागे कितना मना हालम। Recording by Sargama Studio, Bodhgaya. मुके सवागे पूनम कितना माना हल मुके सवागे पूनम कितना माना हलो देमी तू धोखा कराऊ ना जाना हलो देमी तू धोखा कराऊ ना जाना हल मुके सवागे पूनम कितना माना हल मुके सवागे पूनम कितना माना हलो कितना मना हलो मुके सवागे पूनम कितना मना हलो कितना मना हलो। Recording by Sargama Studio, Bodhgaya. गया ना घूमनी तोरा बॉम्बे घूमैला कौगे बड़े बड़े मॉल में शॉपिंग करैला कौगे गया ना घूमनी तोरा बॉम्बे घूमैला कौगे बड़े बड़े मॉल में शॉपिंग करैला कौगे सोनवा के सिकड़ी मांगाल सुतवो की नावा हालौ सोनवा के सिकड़ी मांगाल सुतवो की नावा हल मुके सवागे पूनम कितना माना हल मुके सवागे पूनम कितना माना हलो कितना माना हलो मुके सवागे पूनम कितना माना हलो कितना मना हलो। होलो बर्बाद छौड़ी चाहत में तोड़ गे बीच सफर में लागे देनही तू छोड़ गे होलो बर्बाद छौड़ी चाहत में तोड़ गे बीच सफर में लागे देनही तू छोड़ गे तोड़ देनी दिलवा नहीं कुछो बुझा हलो तोड़ देनी दिलवा नहीं कुछो बुझा हल मुके सवागे पूनम कितना माना हल मुके सवागे पूनम कितना माना हलो कितना माना हलो मुके सवागे पूनम कितना माना हलो। Recording by Sargama Studio, Bodhgaya. फोन करके बारा चटी तोरा बोलावा हलो राजेश आनंद के हाथ से चाउमीन खिलावा हलो फोन करके बारा चटी तोरा बोलावा हलो राजेश आनंद के हाथ से चाउमीन खिलावा हलो अरुण छैला के तोरा गीतिया सुनावा हलो अरुण छैला के तोरा गीतिया सुनावा हल मुके सवा